उत्तरी गांव का यह नर्तक दल झारखंड के विभिन्न क्षेत्रों में अपने कला का प्रदर्शन कर चुका है। इनके द्वारा झारखंड के अलावे दिल्ली तक में भी कला का प्रदर्शन हुआ है। 1994 में स्वर्गीय डॉक्टर रामदयाल मुंडा जी इन्हें दिल्ली एक आदिवासी सम्मेलन में ले गए थे। वहाँ पर भी इस नृत्य दल के द्वारा कला का प्रदर्शन किया जा चुका है। तो आज हमारे इस कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में भी वे लोग आदिवासी संस्कृति और नृत्य गान का प्रदर्शन बड़ी भव्यता और तैयारी के साथ प्रदर्शित करने जा रहे हैं। आगे तो। आगे तरफ बरदम। बग्गे फालरनर से मा बरी दुन तता। निम्है ती कछनखरआ बेद्दा लगदन, निम्है टीम बहुत बढ़िया रई, बहुत बढ़िया नलदर बेचदर पद्दा नू। अक्कुन जे वीडियो नीम नंजकर आद एका दव रहचा, नलना बेचना तोकना और डंडी गुट्ठी। तो एन अख़आ बेद्दन कि निम्है उचरी पद्दा ती एकसन एकसन नीम बहरी हूँ नाच गही प्रदर्शन गुट्ठी नंजकर रअदर। पूरा झारखंड नू भी केरकदम, दिल्ली केरकम, दिल्ली ती पटना केरकदम। अच्छा, दिल्ली नू जे केरका रहचकर, तो असन निमन ने होचकी रहचा दिल्ली नू? डॉक्टर रामदयाल मुंडा। हाँ, एका चान गही कत्था हिके, एका बखर गही? 1994 नू। 1994 नू असन एन्देर प्रोग्राम मना लगिया? विश्व गही, हाँ, विश्व गही सम्मेलन रहचा। विश्व आदिवासी सम्मेलन रहचा? हाँ, हाँ, विश्व रहचा। अच्छा, तो ई लेखा नीम झारखंड ती हूँ बहरी दिल्ली गूटी केरका रअदर और गोट्टे दुनियन निम्है पद्दा ता संस्कृति, नम्है आदिवासी संस्कृति, नलना बेचना और डंडी पाड़ना गही कार्यक्रम नीम पेश नंजकर रअदर। बहुत मेनर के अच्छा लग्गिया, बहुत दव लग्गिया। तो ओंगोन, नीन बआ लगदय तुलसी भगत। जोहार ओ लग्गी। एंग्है नामे चारो। जोहार। चारो? जोहार। चावड़े। चावड़े, अच्छा, चावड़े। हाँ, निंग्है नलना बेचना और अत्तका कुन्दुरका एका नगद सोहान एथरआ लगी। पूरा टीम नू हो, चुका दा। ओ, अच्छा, तो ठीक रई, चारे भइयो, दव लग्गिया निंगन एरर की। चावड़े, चावड़े। हाँ। चावड़े। हाँ, निंग्है एन्देर नामे? टुना उराँव। निंग्है एन्देर नामे? टुना उराँव के। टुना उराँव, टुना उराँव, बहुत। मेंदरा लगी। हाँ, मेंदरा लगी। निंग्है लाल फेटा और पियर फेटा। हाँ। नंजकर रअदय, एका नगद शोभा लगी। और निंग्है मोच्छा हूँ बढ़िया पंडरू एथरआ लगी। अच्छा। हाँ, बहुत भइयो, बहुत बढ़िया। और निंग्है कुड़ी और ने रई। हाँ। जोहार भाई। हाँ, जोहार, जोहार, जोहार। एकासे रअदी, कोड़े, कोड़े? कोड़े, कोड़े रअदन, एन सुक्को उराइन नामे एंग्है। सुक्को तेंगा। सुक्को उराइन। सुक्को उराइन है ना? हो, दव नामे रई, एकदम सुक्को उराइन, सुक्को उराइन। सुक्को उराइन, अच्छा, सुक्को। सुक्को उराइन। हाँ, सुक्को उराइन। हाँ, शुक्रवार उल्ला जनम होचकी लग्गी का मतलब। हाँ। निंग्है चुब्बा गही पेंछो, चुब्बा गही पेंछो, मोर बअनर अदिन हिंदी नू। हाँ। चुब्बा गही पेंछो, बहुत सुंदर, बहुत दव लेकन रई, कुक्कुनु खुसरकी अदिन। हाँ। बहुत अच्छा लग्गिया, बहुत अच्छा लग्गिया निंग्है। एन्ने नम्है संस्कृति गही अतना कुन्दुरना। हाँ। इदिन ते नम्है एकसानुम भी भाग ख़क्खरई तो एम अतदम कुन्दुरदम रकादम तले नम्है रीति रिवाजन नन्दम दरा बरदम एम। कादम हमें। बहुत बढ़िया। बहुत दव कत्था, बहुत दव कत्था। इद बाबू सरा संगे दे, तेंगा बता रे। मेरा नाम है शिवशंकर भगत। जोर से बोल। शिव भगत। शिव भगत, बहुत बढ़िया बाबू, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। नीन हूँ फेटन लौचका रअदय और एकदम आदिवासी नम्है कुँड़ुख़ संस्कृति और उराँव संस्कृति गही डंडिन पाड़ा लगदय, नला बेचा लगदय। सन्नी तिम पाड़ा लगदय, नीन आगे परदर की और कोहा कलाकार बनओय। दव लग्गिया कि नीन इन्ने सन्नी तिम अक्कुन नला बेचा गे और डंडी पाड़ना और नम्है संस्कृति गही कला नू शामिल मंजकय। और लगी जोहार। हाँ। हाँ, निंग्है एन्देर नामे, निंग्है एन्देर नामे बहिन? डुभान उराँव। डुभान हाँ, डुभान उराँव। हाँ, उराँव। हाँ, डुभान उराँव, हाँ। डुभान। हाँ। नीन गा एकदम पुना पेल्लर बेसे लजरआ लगदी। ना, हाँ, पुना पेल्लर और तो चिकन का पू। हाँ, तो गन्ती, हाँ, ठीक रई, अक्कु ख़द्दर गही समय हिके, नाम गा पच्चा लगदत बा। हाँ। अदिन मुन्ता ख़द्दर मासिक रअनर नमन, एरा, एरा। हाँ। एवंदा जन ख़द्दर रअनर निंग्है गुसन? हाय? एवंदा जन ख़द्दर रअनर निंग्है गुसन? एंगा चार जन बबुर रअनर, ओन्टे मइय्याँ रई। ओ, बेंजा चुंजा गुट्ठी मंजा? हाँ, आधार गही मंजा, आधार गही। ओ। हाँ, ठीक रई, अन्ती बेड़ा अंड़सो होले आर हूँ बेंजरओर। हाँ। धर्मेस जे समय चिच्चका रअदस, आ समय नू बेंजा। निंग्है खोपा, निंग्है खोपा हूँ पंडरू और पियर और हरा भरा एथरा। हाँ, और ओला, हाँ, जोहार। जोहार भैया। जोहार, जोहार। हाँ। निंग्है एन्देर नामे? गंगी उराँव। गंगी नामे हिके, गंगी उराँव। गंगी नामे, अच्छा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया नामे रई। और इसन इया ख़ेसेर नू जा तिकिर अदी, अदिन एन्दरा हिके, पूँप हिके, का एन्दरा हिके? हाँ, पूँप हिके। ओ। सोना गही। अच्छा। पून गही सिकड़ी, है ना? हाँ, तो। इन्नेला नीम हंसली गुट्ठी मला ततरा, हंसली गुट्ठी? हंसली गुट्ठी खूब मल्ला खाली दिन चल रही। काम तो मा, हाँ, काम तो मक्कु। अके तो समय में ना लिखे। ओ। हंसली गुट्ठी, बिंडियो गुट्ठी अत्ता लियर पहले अत्ता ला नम्है। हाँ, बिंडियो गुट्ठी अत्ता लियर गुट्ठी, गंगई गुट्ठी रआ लिया ख़ने कुन मान काम से करा दम गंगई गुट्ठी ही बिंडियो। एकसन काना रई उल्ला उल्ला भर हनी नन्तम। अच्छा। एकसन कालो काना रई उल्ला भर कादम उल्ला भर नन्तम। कादर होले और दिन कमदर बा। हाँ। हाँ, ठीक, बहुत दव, बहुत दव कत्था। अच्छा। जोहार। हाँ, जोहार। जोहार, जोहार, गोड़ लग्गी। एंग्है नामे सुनीता उराँव। सुनीता उराँव। ओ। एंग्है नामे सुनीता उराँव। अच्छा, अच्छा। तो निंग्है बारे नू तेंगा, एन्दरा तेंगबे? एन अक्कुन पढ़ाई नना। अच्छा, पढ़ाई नन्नू रअदी होले का अक्कुन नीन पेल्लोम रअदी बाय? हाँ। हाँ, तो बस, एम्है ख़द्द दिम हिके तो। एम्है ख़द्द दिम हिके, एम्है गने अक्कुन बरचकी रई। ओ, अच्छा, अच्छा। होले अक्कुन एन्दर नू पढ़आ लगदी अक्कुन कॉलेज नू? कॉलेज ग्रेजुएशन नंजका, कंपटीशन की तैयारी नंजका। अच्छा, ग्रेजुएशन कंपटीशन, ग्रेजुएशन मंजा कंपटीशन तैयारी नना लगदी। बहुत बढ़िया। धर्मेस निंगा गे बरकत चिअदस नेकअन और नीन कोहा लगदी, अच्छा नौकरी चाकरी धरओय। जोहार, जोहार लग्गी। गोड़ लग्गी भाई। गोड़ लग्गी, गोड़ लग्गी। हाँ, निंग्है एन्दर नामे? एंग्है? हाँ। एंग्है सुकु उराँव। सुकु उराँव। सुकु उराँव, अच्छा, सुकु उराँव, दो झन सुकु उराँव रअदर। हाँ, एधर रअदर ख़ने दो झन मल्ला। अदम है ना? हाँ, एधर रअदर। काय झन रअदर? उधर झन रअदर। पहले तो आयो बाबर अन्ने नामे चिआ लगी है, तो अन्ने नामे रई तो दूसरा नाम लेकर से ननो। हाँ। भाई रहने में नो। अच्छा, अच्छा, सुकु उराँव, हाँ। होले नीन हूँ पढ़चकी गुट्ठी रअदी का मला? मला। मला पढ़चका। मला पढ़चका, अच्छा। होले एड़पा नू खेती बारी एकासे मंजा इदना ख़ेस गुट्ठी? ख़ेस गुट्ठी ठीके मंजा मेत्रा। मेत्रा? एम्है तरा हूँ ठीकेम रई, एम्है तरा हूँ ठीकेम रई। इतरा तो ठीकेम मंजा। खेस गुट्ठी ओसकर मुंजकर, कारकर मुंजा? ओसकम खाली नर गारगम। ओ, अपना अपना अरगर ओसकम। अरगम। ओ। अच्छा, ठीक अन्ती निंग्है ती कछनखरअर की दव लग्गिया। हाँ, गोड़ लग्गी। जय धर्मेस, जोहार। हाँ, जोहार, जय धर्मेस। जय धर्मेस। इदा दादा, निंगन गे एन मा, हाँ, जय धर्मेस। निंगन गे एन मा ईरका रहचकन, पहें अक्कुन एरालदन, और ख़ने मेन बरचका रहचकन कि निंगन मीकर रहचकन एंगन, कि ददस बरओस बअर की, है ना? तो एंग्है परिचय तेंगादन बढ़िया से। एंग्है नामे कार्तिक लोहरा हिको और बड़हम्बे पद्दा। और एन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद रई मला, अदिगी राँची जिला महासचिव हिकदन। तो ई पद्दा नू हूँ नम्है परिषद जोन ती ढेर कार्यक्रम चलरई गुट्ठी। अच्छा, अच्छा। जैसे नम्है अक्कुन 22, 23, 24 ठो रात्रि पाठशाला चलरआ लगी। निंग्है मांडर नू, चान्हो नू, कुड़ू नू और सिसई नू। हाँ। और अक्कुन, जैसे अक्कुन लॉकडाउन रई तो नमा गे रात्रि पाठशाला ती अजगोन ती नम्है ख़द्द ख़र्रर पढ़ालनर। तो ख़न्ने एमा गे अदी संख्या अक्कुन और बढ़ाबअना रई। नम्है कुँड़ुख़र खतरी गे, नम्है भाखा, नम्है संस्कृति गुट्ठी खतरी गे एन्नेम प्रयास नन्दन, नम्है कत्था और संस्कृति बछरओ, परदम हो, अदी खतरी गे नलख नन्दन। मला बढ़िया, बढ़िया कत्था रई, बढ़िया रई। इदिन नमा गे बचाबअर की उइना दिम रई। काहे कि ईद एकदम मुंजरो कालो तो फिर नमा गे इदिन, मतलब, बेद्दना मुश्किल मनो कालो। हाँ। तो खैर अक्कुन जे भी रअनर थोड़ी पद्दन ता दादा गर रअनर, दीदी गर रअनर, तीर ती मतलब अक्कुन ढेर असरा रई कि जब तक रअनर धरती नू तब तक इदिन मतलब होरमर गे बीसना रई, होरमर गे सिखाबअना रई। तो निंग्है प्रयास बढ़िया रई। और निंग्है ती भेंट मनर की एंगा गे दव लग्गिया, का नीन एन्ने चिरखिन चेड्डकर रअदय चिरखिन। और इन्दा कोहा नम्है आदिवासी महासभा गही महासचिव हिकदय, और निंग्है ती परिचय मंजा, बहुत कोड़िया लग्गिया एंगा गे। और बहुत दव, मतलब कि निंग्है ती भेंटारआ की एंगा लग्गिया। जोहार, जोहार, जोहार। जोहार भाई। जोहार, जोहार। निंगन एरदन के एंगा जिया खुश मनी काली।